भाई हमी के बीच आगल बा एगो बहुत ही जबरदस्त गाना जौन की तबाही मचावे वाला बा, एकदम कहे मान के ना तगड़ा गाना बा। आ जौना के सिंगर हवा हमी के राकेश मिश्रा। अब मिश्रा जी के गाना इतना तबाही बा कि जौना में एंट्री होता है एकदम तबाही, आ तगड़ा एकदम परफॉर्मेंस बा, एमे साइलेंट किलर बा एकदम। तो चली जाना जाए, पहले सबसे पहले ये गाना के सुनी। कबो देखाई सस्पेंस, कबो देखाई किलर, हम मजनू ना हई। तो भाई रो सब गाना के सुनी हलो। आ गाना के हम बोल बता तनी, गाना के बोल बा साइको किलर, जौन के बहुत ही तगड़ा गाना बा, एकदम तबाही मचावे वाला बा। कहे मान के ना भाई ये गाना कहे मान के ना इतना तगड़ा गाना बा कि मिलियन क्रॉस कर चुकल बा ये गाना। और ये गाना में ना परफॉर्मेंस इतना तगड़ा बा, जौना में रोमांस, एक्टिंग और रंगदारी छिपल बा। ये गाना में सब कुछ देखे के मिली। भाई ये गाना में इतने ना राकेश मिश्रा के साथ सृष्टि भारती के भी आवाज़ सुने के मिल रहा बा। ये गाना में भाई राकेश मिश्रा तो कमी गाना लेके आवे ना, लेकिन जौन गाना लेके आवे ना एकदम माहौल बनावे वाला गाना लेके आवे ना, एकदम तगड़ा वाला गाना जौन के एकदम हिला के रख देला सबके। भाई हमके जहाँ तक लागत आई मिश्रा जी के जौन गाना बना बहुत ज़्यादा क्रेज मचावे वाला बा। अभी कुछ समय भइल रिलीज भइले, आ इतने में इतना क्रेज मचावल था, मिलियन क्रॉस कर चुकल बा। भाई कहीं जाई मत, सबसे पहले ये गाना के जाई सुनी, आ वीडियो के लाइक करी, शेयर करी और सब्सक्राइब करी चैनल के, ताकि हर वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले आप सबके पास पहुंच जाए। मिलता नहीं फिर से एगो नया वीडियो के साथ, नया धांसू धमाका सॉन्ग के साथ, जौन की रिलीज होते ही आप सबके नोटिफिकेशन मिल जाई। तो वीडियो में ऐसे ही हमार बनल रही, अपन भाई के सपोर्ट करी।